जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नाम कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना ई पुथी एरा लक्कत, और इदिन टूड़ुस रअदस प्रोफेसर महेश भगतस। तो ई पुथी नू नाम दूसरा चैप्टर तक बाचचका चिचका रहचकत। तो इन्ना ते तीसरा चैप्टर ओरे नन्दन। तो तीसरा चैप्टर रई कुँड़ुख़ कत्थपंडी गही परिया, ई बेड़ा खट्टका। ई कुँड़ुख़ कत्थपंडी गही परिया बेड़ा खट्टका, एका बेड़ा एन्देर मंजा एन्देर मला। तो अदिन नाम अख़ना गही चिहुट ननोत। तो ई चैप्टर लंबा रई, लेकिन इदिन पूरा नाम मला एरोत, आधा एरोत और आधा नेला एरोत। तो अक्कुन एन इदिन बचआ की ओरे नन्दन और बचआ की शुरू नन्दन और आधा गुट्ठी बचदन। और वीडियो एकासे लग्गी होले लाइक ननर की लास्ट नू कमेंट नना की तेंगा, ताकि एंगा हूँ एन भी अख़ोन कि एंग्है वीडियो समझ नू और भी भइयोर गे बरआ लगी का मला बरआ लगी। तो ओरे नन्दन। कुँड़ुख़र गही पुरखर टूड़ा अख़आ लगियर का मला इदी गही ठौकम पता मल लग्गी। मुन्दा ईद गा मानी कत्था तली का ई ख़ेख़ेल नू कुँड़ुख़र गही सिरजन बिरजन एका बेड़ा नू मंजा, आ बेड़ा ती दिम कुँड़ुख़ कत्था अकय परदका अरा बढ़ियर रई। कुँड़ुख़र गही साही डंडी, पुरखा ख़ीरी, कहुता, बुजुर नखरना, बई तुर्रा अरा मंत्र गुट्ठी ती दह दह मनी काली। मुन्दा इबड़ा हुरमी बई ता कत्था रहचा। टूड़का कत्था मल रहचा। पिसा पिसा इदा अंग्रेजर गही परिया नू कुँड़ुख़ कत्थन कुँड़ुख़ कत्थन टूड़ा कुदना गही पता लग्गी। अदिन हूँ कुँड़ुख़र गही पत्त नू अख़आ गे, कुँड़ुख़र ती नलख होआ गे, कुँड़ुख़र मझी राजी नना गे, अरा अंग्रेजर अरा कुँड़ुख़र मझी तम्है धर्मन बीड़ना गही धोख ती कुँड़ुख़र गही कत्थन टूड़ा कुद्दियर। अंग्रेजर गही परिया ती अक्कुन ता परिया गुट्ठी कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी गही दसा दिसन अख़आ गही धोख ती अरा बेड़ा गही संगे संगे टूड़ना बचना और नामे गही घोख ती कुँड़ुख़ कत्थपंडिन नाख खंधा नू खट्टना गही चिहुट नंजका रई। एकासे का नाख खंधा नू मने चार गो खंधा नू इदिन हट्टना गही चिहुट नंजका रई। तो नाम ई चारो खंधन एरोत। तो इदा नाम एरदत एकासे एकासे रई। पहलन रई पच्चा परिया, यानी प्राचीन काल। ईद एस्ते एस्ते स्टार्ट मंजकी रई, ईस्वी चान 1868 ती मुन्धा परिया ता कत्थपंडी, इदा बई ता कत्थपंडी अरा पच्चा परिया पुरखा परिया ता कत्थपंडी। तो ईद ओरे मंजकी रहचा 1868 ते मुन्द परिया ते। और दूसरा नंबर एरदत ओरे परिया, आदिकाल। ईद ईस्वी चान 1868 ती 1930 मझी ता कत्थपंडी ओरे परिया हिकी। एका परिया ती कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही मुट्ठन होच्चा इदा अंग्रेजर गही परिया। ईद अंग्रेजर गही परिया रहचा। और तीसरा नंबर एरदत मझी परिया, यानी मध्यकाल। ईद ईस्वी चान 1930 ती 1970 गुट्ठी इदा कुँड़ुख़ परिया ता कत्थपंडी। अब मुन्द एरदत चौथा नंबर राना परिया, अक्कुन ता परिया, यानी आधुनिक काल। ईद ईस्वी चान 1970 ती अक्कुन गूटी रई। इदा कुँड़ुख़ कत्था ती सन्नी कोहाँ लुरकुड़िया नू टूड़ना बचना गही परिया परदना अरा सौंसे ख़ेख़ेल नू बीड़ना गही परिया हकी। ईद तो अक्कुन नाम ईरकत इबड़ा चार गो खंधा नू इदिन खट्टका रई। तो ओन्टा ओन्टा खंधा नाम बचना गही चिहुट ननोत। तो इन्ना नाम एरोत ओन्टा खंधा और फिर नेला ओन्टा खंधा एन्ने नन्ना नाम चारोन एरोत। तो इन्ना ओन्टा खंधन बचदन, ओरे नन्दन। पहला नंबर रई पच्चा परिया, प्राचीन काल। इया एन्देर एन्देर मंजा, अदिन नाम अक्कुन अख़ना गही चिहुट ननोत। तो इदिन बचालदन, तो होरमर ध्यान से मेनके, तो ओरे नन्दन। ईस्वी चान 1868 ती मुन्ता कुँड़ुख़ कत्थपंडिन पच्चा परिया ता कत्थपंडी, कुँड़ुख़ पुरखा कत्थपंडी, बई ता कत्थपंडी, आलर गही बई ता कत्थपंडी, आल बई ता कत्थपंडी ती अख़तारई। पच्चा परिया ता पुरखा आलर आदिवासी रहचर। ईद गा प्रमाणित मंज चुकुरकी रई। एन्देर पता आर कुँड़ुख़र गही दिम अदियर रहचर। एन्देरगे का कुँड़ुख़ द्रविड़ भाखा परिवार ता कत्था तली। द्रविड़ भाखा हिन्द अयंग राजी ता पच्चा कत्था तली। द्रविड़ भाखा नू कुँड़ुख़ गही माने आल, आदमी बाचका रई। ईद नम्है परीक्षा नू भी कभी जभी क्वेश्चन मेनी का द्रविड़ भाषा नू कुँड़ुख़ आलन एन्देर बाचका रई, तो आदमी यानी मनुष्य बाचका रई। पच्चा परिया नू कुँड़ुख़र गही कत्थपंडी बई ता कत्थपंडी रहचा। ईर गही बई ता कत्थपंडी नू डंडी, खीरी, बुझुर नखरना, बई तुर्रा, कहुता, मंत्र, बिनती गुट्ठी बारई। कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना गही हुरमी मानी खीरी आर गही डंडी अरा खीरी नू रई। आर एकासे अलखनर, एकासे चीखनर, एकासे नलख नन्नर, एकासे रोसी का लंडी मन्नर, एकासे काया सागर का दुलार ती निंदका रअनर, मल इल्चू चिहुट ननू नेत धरम उइय्यू रअनर। हुरमी गही नमुद नमा डंडी अरा खीरी नुम ख़क्खरई। एन्नेम बुझुर नखरना, बई तुर्रा, कहुता ती ख़ोंड़हा उज्जना बिज्जना अरा लूर अकिल गही कत्थन सेब्बा नुम अख़तारई। ख़ोंड़हा ती जुड़ुरका हुरमी कत्था गही छापा अरा नमुद ख़क्खरई। तंगआ कत्थन पोख्ता नना गे लूर चीना अरा निजड़ताना गही घोख ती इबड़ा गही चाड़ मनी। मुन्द मुट्ठन ती कुन्दुरना खतरना बेंजा पाही का किच्चका बेड़ा ता नेग चार बीरी बेहवार मनी। मानिम पच्चा परिया ता पुरखर गही जिया ता घोख गही कत्था मनी। मुन्द एरदत। पच्चा पुरखर उज्जना बिज्जना नलख धत्तम बेड़ा एड़पा पल्ली नाल टोंका खाड़ खोसरा टोड़ंग पतड़ा गुट्ठी नू नेर का अल्ला गुट्ठी परमो का खच्चो होले भक्तर मंत्र ती खेत्ता लगियर। मतलब पच्चा पुरखर नू पूजा पाठ, नेग चार, एड़पा पल्ली, कमना हेना का दव मलदव गे हूँ मंत्र अरा बिनती नना लगियर। एन्ने ती जिया काया गे थीर सपूत ख़क्खरई। एन्ने आर गही घोख रहचा। मानिम एन्ने तिम आर दव उज्जा बिज्जा लगियर अरा सवंग हूँ ख़क्खरआ लगिया। कुँड़ुख़र गही पच्चा कत्थपंडी बइता कत्था नू पुरखर गही उज्जना बिज्जना गही मानी खीरी रई। डंडी अरा खीरी मिनुर नन्ना नन्ना मनर औंगे ना डंडी अरा खीरी गही नन्ना नन्ना मुट्ठन मनी। बीड़ी, बेलस, किंको, देवता पितर, मन्ने मास गुट्ठी कुँड़ुख़र गही डंडी अरा खीरी नू आल आलो मन्नर। डंडी नू कुँड़ुख़र गही कुन्दुरना, खतरना अरा परदना गही खीरी ख़क्खरई। पुरखा खीरी नू बाचका रई का महादेवस धर्मेस ककड़ो एक्का अरा लेंडा गही सहाड़ा ती ख़ेख़ेल कमचस। अन्तले पार्वती महादेवसिन धर्मेसिन पेसचा का मानवा ख़द्दर गही बेगर ई ख़ेख़ेल गही शोभा मल मनो। एन्ने बअर की इदिन तनी ध्यान से चिहुट नना की मेनके, इसन अख़ना चाड़ रई इदिन। फिर एक बार बचदन चिदन इसन। इस्ते डंडी नू कुँड़ुख़र गही कुन्दुरना, खतरना अरा परदना गही खीरी ख़क्खरई। पुरखा खीरी नू बाचका रई का, इस्ते कुना तनी सुन बढ़िया से ध्यान से मेन्ना चिहुट ननके। महादेवस धर्मेस ककड़ो एक्का अरा लेंडा गही सहाड़ा ती ख़ेख़ेल कमचस। अन्तले पार्वती महादेवसिन धर्मेसिन पेसचा का मनवा ख़द्दर गही बेगर ई ख़ेख़ेल गही शोभा मल मनो। ख़ने धर्मेस निसवद अड्डा अम्मे कुटी नू खज्ज गही एंड़ गोटंग आल मुट्ठन गही मुरुत कमचस। दरा खायो होले जिया सजोन बअर अम्बियस चिच्चस। ख़ने माखा बीरी धर्मेस गही हंसराज अरा पंखराज घोड़ो बरचा दरा लथार की छन नंजा चिच्चा। पैरी बेड़ा धर्मेस एरा बरचस ख़ने एरदस का मुरुत गा छिती छान मंजकी रई, मूर्ति छिती छान मंजकी रई। एन्नेम नगद उल्ला धर्मेस कमनुम कादस अरा अतरा घोड़ो लथनुम काली। एन्ने ती धर्मेस फिकिर नू पड़ारस केरस। दरा उन्दुल गा मुरुत कमचका ख़ोख़ा अदिन खापा गे अल्लन अम्बियस चिच्चस। नितकी लेखा घोड़ो बिजघड़ी बरचा, और उल्ला तरिम घोड़ो बिज्जो खेमा बरचा। ख़ने अल्ला खेच्चा दरा मुरुत बछरा केरा। ख़ने अल्लद अदिन खेच्चा दरा मूर्तित बछरा केरा। नन्ना पैरी धर्मेस एरा बरचस की खरा खुसमारस दरा आ मुरुत नू जिया सज्जस चिच्चस। और एन्ने ती आ मुरुत ती एंड़ झना आल मंजर केरर। दरा आर गही जय पुरई दिम इन्ना सौंसे ख़ेख़ेल नू बेंड़रा केरा। ई पत्त नू कुँड़ुख़र इन्ना हूँ डंडी पाड़नर। तो डंडी एरदत नम्है एकासे रई, ई पत्त नू डंडी। डंडी गा इसन नम्है इदा इसन लिखचका रई इन्ने लेखा, पहें डंडी ही गा एन रागे बलदन, पहें इदिन एक बार बचआ की मेन्तादन चिदन। ई डंडी दर ई लेखा रई, हुल्लो नू नीन धर्मे आलरिन कमचकय, ओनिम जुड़ी आलरिन नीनिम कमचकय, हुल्लो नू नीन धर्मे जुड़ी पाती नंजकय, ओनिम जुड़ी आलर ती राजिन निंदकय। एन्ने बअर की डंडी रई। इदिन रागे नू पाड़ा अख़ोत पाकिन, अख़ना पाकिन एन तो और भी अकय दव लग्गो पहें, पहें रागे नू गा बलकन। चले मुन्द एरदत नाम। एन्नेम बाचका रई का ख़ेख़ेल चिच्च ती लय ढिरी मंजका ख़ोका हुरमी आल आलो उल्लिया दरा चिन्द मंजा केरा। सिरा सीता नाले नू एंड़ भैया बहिन कुक्को अरा कुके ख़द्दर ककड़ो लाता नू कोरचर दरा बछरर। इन्ना आर गही जय पुइर दिम सौंसे ख़ेख़ेल नू बीड़रा दरा उज्जा बिज्जा लगनर। तो एन्देर मंजा इसन एक बार आग लग्गिया केरकी रहचा, बस दू झना ककड़ो लाता नू बछरर केरका रहचर, आ भैया बहिन गिर दिम अक्कुन इसन बीड़रर दरा ई हन्नी उज्जा बिज्जा लगनर। तो ई पत्त नू भी, ई पत्त नू कुँड़ुख़र डंडी पाड़करनर, ई पत्त नू भी कुँड़ुख़र डंडी पाड़करनर। तो इदिन एरदत जतरा रागे नू इदिन पाड़करनर। भैया बहिन उरखर कोय सिरा सीता नाले नू रहचर, ककड़ो लाता एड़पा कोय सिरा सीता नाले नू रहचर। तो नाम इन्ना अक्कुन जे ईद खंडका रहचा, मा हट्टका रहचा, नाग खंधा नू हट्टका रहचा, अइते नाम इन्ना ओन्टा खंधा ईरकत, पहला नंबर नू इसन प्राचीन काल नू, पच्चा परिया प्राचीन काल नू एन्देर एन्देर मंजा अदिन नाम अख़ना गही चिहुट नंजकत। अब नाम नेला इदी ते दूसरा नंबर नू जे रई अदिन अख़ना गही चिहुट ननोत। तो इदिन पहले दो तीन बार बचके होके, तब फिर दूसरा नंबर गही अदिन बचतोन, ताकि धीरे धीरे नाम अख़ना गही चिहुट ननोत। और भी संगी बगर गुसन, भाई बहिन गुसन शेयर ननके चिके, ताकि अबड़र भी ई सब नम्है इतिहास जे कुँड़ुख़ नू रई, इदिन अख़ना गही अबड़र भी चिहुट ननोर। और वीडियो एकासे लग्गिया, कमेंट नना की तेंगके। होरमर इन्ना दव उल्ला, जोहार होरमा कुँड़ुख़र।